अमन जी असां वटि इमामत हुजे, अमन जी असां वटि इमामत हुजे, इमामत इहा त क़यामत हुजे। अमन जी असां वटि इमामत हुजे, इमामत इहा त क़यामत हुजे। मोहब्बत जा गुलड़ा न मुरझाइजन, सदा सिंध पंहिंजी सलामत हुजे। तमाम वॾियूं शख़्सियतूं वेठियूं आहिनि। आशिक राजड़ साहब, मफ्तून कुराई साहब ऐं स्टेज ते वेठल सीनियर दोस्त, उनखां अलावा ख़ूबसूरत कलाकार ऐं आयल महिमान सभिनी खे अस्सलाम वालेकुम। नंढड़ो गज़ल अर्ज़ा जेके समझदार दोस्त अदब खे सम्झनि था उनजी समातनि ताईं अर्ज़ आहे। लहर लहर में न कोई सरगम, हवा जो थी वियूं निरास शामों। लहर लहर में न कोई सरगम, हवा जो थी वियूं निरास शामों। सुबह का सागर आसोग में है, अवां बिना आहिनि उदास शामों। असां त अॼु बि डुकूं था अॻिते, किथे अलाए जे ठाक थींदो। असां त अॼु बि डुकूं था अॻिते, किथे अलाए जे ठाक थींदो। न राह काई दसन असांखे, असां ते कनि थियूं न क्यास शामों। चपन ऐं गलड़नि जे पंध खां अॻु, अवां सां अखिणनि जा पेच अटकिया। चपन ऐं गलड़नि जे पंध खां अॻु, अवां सां अखिणनि जा पेच अटकिया। चुमियनि जी खेचल जूं छो अलाए, अवां खे आहियूं नाराज़ शामों। लहर लहर में न को सरगम, हवा जो थी वियूं निराश शामों। सुबह का सागर आसोग में ॼण, अवां बिना आहिनि उदास शामों। न सांझ थी आ न रात पूरी, न कंहिं पहर में को फर्क आयो। न सांझ थी आ न रात पूरी, न कंहिं पहर में को फर्क आयो। अञा त सिज बि लथो न आहे, भला छो थी वियूं उमास शामों। हुडूर उबते नज़र में मुंहिंजी लॻिन चुमूखे के अफ़सर आहे। हुडूर उबते नज़र में मुंहिंजी लगन चुमूखे के अफ़सर आऊं। लॻे थो ईअं अव्हां जे तन जो कयूं अचनि थियूं लिबास शामों। लहर लहर में न को सरगम, हवा जो थी वियूं निराश शामों। सुबह खां सागर आसोग में ॼण, अव्हां बिना आहिनि उदास शामों। महिरबानी।